अभी आप सुन रहे हैं सुमन मलंगिया एंटरटेनमेंट को। डीजे सुमन मलंगिया। रिकॉर्डिंग बाय ललित डीजे सुमन मलंगिया कैसे लिखत पतैया जीरो हो बाबा मिलत कैसे दुल्हा हीरो हो बाबा मिलत कैसे दुल्हा हीरो हो कैसे लिखत पतैया जीरो हो बाबा मिलत के ना दुल्हा हीरो हो हीरो हो। चीन भारत के बीच में खंड भ गेले बाबा जहान के टिकट तो बंद भ गेले हमरा लव के जिंदगी झंड भ गेले बाबा सोना के टिकट तो बंद भ गेले बाबा सोना के टिकट तो बंद भ गेले। डीजे क्या नाम है आपका? सुमन मलंगिया ललित म्यूजिक दरभंगा। हरदम मोबाइल बहुत सुन रह गाना जहिया से बंद भेल छोड़ दिल खाना छोड़ दिल खाना। सुमन मलंगिया हरदम मोबाइल बहुत सुन रह गाना जहिया से बंद भेल छोड़ दिल खाना उही कौन उपाय बता दहो हमरा जान के कैसे भी मना लहो। डीजे सुमन दीवाना बीच में खंड भ गेले बाबा जहान के टिकट तो बंद भ गेले हमरा लव के जिंदगी झंड भ गेले बाबा सोना के टिकट तो बंद भ गेले बाबा सोना के टिकट तो बंद भ गेले। डीजे हमरा लव के जिंदगी झंड भ गेले बाबा सोना के टिकट तो बंद भ गेले। ललित म्यूजिक दरभंगा। हमारे से जिद के ले लकई मोबाइल हो सोचन चल देव घर में मारतिया समाइल हो मारतिया समाइल हो। हमारे से जिद के ले लकई मोबाइल हो सोचन चल देव घर में मारतिया समाइल हो समाइल हो। चल रमन जी याद के फान हो बाबा मिलन करा चान हो रमेश किशन के सुन के घमंड भ गेले हमरा महल के टिकट तो बंद भ गेले हमरा लव के जिंदगी झंड डीजे सुमन मलंगिया मधुबनी। डीजे सुमन मोबाइल नंबर 8882452308 है।